ओम शांति। अज मिठा मिठा श्री बाबा प्रमातन द्वारा चवंदा मीठे मीठे बच्चे बाबा सभिनि खां पहिरियों कहिड़ी सावधानी ॾींदा आहिनि कि पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो। मां आत्मा हिन कननि द्वारा ॿुधंदी आहियां न, मुंहिंजो पीउ परम पिता परमात्मा हिन सृष्टि चक्कर खां मथे चांद तारनि खां बि परे, फ़रिश्तनि जी दुनिया खां बि परे निराकारी दुनिया में रहंदो आहे। हुतां मुंहिंजो बाप हिन सृष्टि ते ईंदो आहे ब्रह्मा तन में, पोइ हिते अची करे पाण खे आत्मा परमात्मा ऐं सृष्टि चक्कर जो ज्ञान ॿुधाईंदो आहे। बाबा चवनि था कि तव्हांजी बुद्धि में वेठो अथव न कि मां केरु आहियां, आत्मा, ऐं इहो मुंहिंजो शरीर, पंज तत्वनि जो इहो शरीर ठहियल आहे न। ॾिसो आहे आत्मा एॾी नंढी जो अखियुनि खां बि नथी नज़र अचे, लेकिन हेॾे वॾे शरीर खे हलाए थी। आत्मा जी हूंदे ये शरीर केॾो कमु कंदो आहे न, ऐं जे समय आत्मा निकिरी वञे त शरीर जो कोई कमु ई न हूंदो आहे। हिन शरीर खे जलाए छॾींदा आहिनि। बाबा चवनि था आत्मा में ही त संस्कार हूंदा आहिनि न, सुठा ऐं बुरा। आत्मा ही सुठा संस्कार करे पंहिंजा सुठा कर्म ठाहे करे पोइ जमा जो खातो खणी वेंदी आहे ॿिए जन्म जे लाइ। लेकिन द्वापर युग खां पाण हर जन्म जो सुठा कर्म या बुरा कर्मनि जो जमा जे खाते जे अनुसार पाण जन्म वठंदा हुयासीं। लेकिन हाणे सत्युग त्रेता में पाण खे कीअं जन्म वठिणो त सत्युग जी दुनिया ऐं त्रेता में आहे, स्वर्ग में आहे। लेकिन हुते बि कहिड़ो पद पाईंदासीं, हुनजे लाइ हाणे पाण पंहिंजे अंदरि संस्कार धारण था करूं। 21 जन्मनि जी कमाई परम पिता परमात्मा ब्रह्मा मुख द्वारा पाण खे कराए थो। चए थो जेतिरो मूंखे यादि कंदव त तव्हांजी आत्मा पावन थींदी वेंदी, ऐं जेतिरो मां तव्हांखे जेकी ॻाल्हियूं ॿुधायां थो, जेका संस्कार स्वभाव सिखायां थो, जेतिरा उहे धारण कंदा वेंदव ओतिरो तव्हांजी कमाई थींदी वेंदव, ओतिरो तव्हां उते ऊच पद पाईंदव। त परमात्मा पंहिंजो टीचर बि आहे न, टीचर ही त पढ़ाई लिखाई कराईंदव। त हाणे आत्माउनि खे परमात्मा छा थो पढ़ाए, कर्म सुठा करण सिखाए थो। स्वभाव संस्कार दैवी हुजनि उहो सिखाए थो, कीअं पंहिंजो स्वभाव संस्कार दैवी धारण करणु। असल में पाण आत्माऊं त सत्युग जी आहियूं न, पंहिंजा संस्कार दैवी हुया। हाणे रावण अर्थात विकार पराया संस्कार पाण धारण कयो आहे। त बाबा चवनि था हाणे न पराये संस्कार स्वभावनि खे छॾो। ये पंहिंजो स्वभाव संस्कार थोड़ी आहे, गुस्सो करणु, विकार, काम क्रोध लोभ मोह अहंकार, हिक ॿिए सां जलणु, हिक ॿिए जे लाइ बुराई करणु, हिक ॿिए जे लाइ बुरियूं बुरियूं ॻाल्हियूं सोचणु, इहे पंहिंजा संस्कार न आहिनि। इहे कंहिंजा संस्कार आहिनि, रावण जा, अर्थात विकारी असुर स्वभाव संस्कार आहे। त हाणे पंहिंजी चीज न हूंदी आहे त हुनखे छॾिबो आहे न। त हाणे बाप पाण खे सिखाए थो कि तव्हांजा असली स्वभाव संस्कार त शांति, प्रेम, आनंद, ज्ञान, पवित्रता सां सभु कर्म करणो, सभिनि सां तोड़ निभाइणो अथव न। त हाणे उन ई स्वभाव संस्कारनि खे धारण करो, पोइ हलो पंहिंजी सत्युगी दुनिया में। ये त पराई रावण जी छीची दुनिया आहे न। मां आयो ही आहे तव्हांजे लाइ, श्री तव्हां ही त मूंखे सॾु कयो अथव न। सर्व जो सदगति दाता पतित पावन त मां ही आहियां न, मां सर्वव्यापी न आहियां। मां पतित पावन ज्ञान जो सागर गीता जो भगवान आहियां न। कृष्ण थोड़ी गीता ॿुधाई, कृष्ण गीता ॿुधायां त पोइ माण्हू मूंखे छो था सॾु करनि, कृष्ण खे सॾु करनि न। अगरि कृष्ण गीता ज्ञान ॿुधाए करे सत्युगी नई दुनिया सुख जी दुनिया स्थापन करे त माण्हुनि जे मुख में त कृष्ण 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 निकिरणो खपे न। भगवान ईश्वर अल्लाह छो थो निकिरे, छो जी सच्चो गीता जो ज्ञान परम पिता परमात्मा ही अची ॾींदो आहे। भगवान कंहिंखे चइबो आहे, माण्हुनि खे इहो बि न पतो आहे, जेको निराकार अजन्मो, जंहिंखे ख़ुदि जो शरीर न हुजे, जंहिंखां वॾो कोई बि न हुजे, जंहिंजी महिमा अपार हुजे। ॾिसो भगवान जी महिमा सॼी हुन आत्मा ते अथसि, छो परमात्मा निराकार आहे न। लेकिन उहा परमात्मा ते हेॾी महिमा आहे
ज़रूर अची करे हिते सृष्टि ते अची करे कुछ कम कयो हुनई न, त परमात्मा भी सृष्टि ते ईंदो त आहे, लेकिन पंहिंजो शरीर न वठंदो आहे। ब्रह्मा जो शरीर लोन वठी करे एतिरा सुठा कर्म करे वेंदो आहे जो हुनजी हाणे ताईं माण्हू महिमा था ॻाइनि, हुनखे सॾु था करनि। बाबा चवनि था गीता मां ही ॻाई आहे न, जंहिंसां सतयुगी नई दुनिया जी स्थापना थी। ये त झूठी दुनिया आहे, हाणे सच्ची दुनिया स्थापन करण लाइ मां तव्हांजो सच्चो बाप आहियां। पत्थर बुद्धियुनि खे पारस बुद्धि ठाहिण लाइ मूंखे ई हिन सृष्टि में हिन कल्प जे अंत में अचिणो पवंदो आहे। कल्प 5000 साल जो थींदो आहे न, त 5000 साल जॾहिं पूरा थियण हूंदा आहिनि ऐं हिक खां वरी खां शुरू थियण हूंदो आहे सृष्टि, त हुनजे विच में परमात्मा अची करे पाण खे हिन सृष्टि जो पूरो राज सम्झाईंदो आहे कि हिन सृष्टि ते पहिरियों केॾो सुख हुयो, हाणे दुख आहे, त हाणे दुख जी दुनिया खे सुख जी दुनिया में परिवर्तन करण लाइ मां हिन सृष्टि जो रचयिता आहियो। विच जे समय में ही ईंदो आहे, हिन विच जे समय में ही तव्हां सभु जेकी तुच्छ बुद्धि थी विया आहियो, तव्हां सभिनि खे मां शुद्ध बुद्धि ठाहींदो। तमो प्रधान आत्माउनि खे सतो प्रधान ठाहिण जो कमु मुंहिंजो ई आहे। अंत में अची करे सर्व खे सतो प्रधान ठाहींदो, विच में न ईंदो आहे। मां आया ही आहे न सर्व जो सदगति दाता, त अंत में ही ईंदमि, सभिनि खे सदगति, सभिनि जी सदगति कंदमि न। मां पुनर्जन्म रहित आहे न, भॻवान अची करे पतितनि खे पावन ठाहींदो आहे। हाणे बाबा पाण खां हिकु प्रश्न था पुछनि, ॿुधायो गंगा जे पाणी सां तव्हांजी आत्मा पावन थींदी आहे या परमात्मा खे यादि करे थींदी आहे? पंहिंजे मन खां पुछो कहिड़ी ॻाल्हि ठीकु आहे। अगरि इहा ॻाल्हि सम्झ में अची वियो कि केरु पतित पावन आहे, त तव्हांजो हेॾे होॾे भटकणु, हेॾे होॾे वञी करे सनानु आदि करणु आपे ई छुटिजी वेंदो। छो जी जॾहिं परमात्मा पतित पावन आहे त पोइ पाण हुन गंगा जे पाणी में सनानु छो था करूं? सम्झ जी ॻाल्हि आहे न। जॾहिं पाण हेॾा समय हुन में सनानु कयो, अञा ताईं पंहिंजी आत्मा पावन न थी आहे, अञा ताईं दुख भोगे थी, पाप कर्मनि जो लेप शेप अञा ताईं चढ़ियल आहे, तॾहिं त दुख अचनि था न। ये बीमारी, कोई बि दुख आदि जेको बि जीवन में अचे थो, हिन जो मतिलबु कि पंहिंजी आत्मा ते अञा ताईं पुराणे जन्मनि जो हिसाब किताब लेप शेप चढ़ियल आहे। जेकी आत्मा अखियुनि खां नथी ॾेखारे सघे, उहो पाणी में सनानु करण सां हुनजो मैल कीअं उतरंदो? त बाबा चवनि था पंहिंजे मन खां पुछो, पतित पावन मां आहियां कि गंगा जो पाणी आहे? पोइ तव्हांखे सम्झ में अची वेंदो कि आख़िर में पतित पावन केरु आहे। पोइ तव्हांजो हेॾे होॾे भटकणु आदि, सनानु आदि करणु, इहे सभु सम्झी वेंदो कि बाप ई पतित पावन आहे, त आपे ई छुटिजी वेंदो न। भॻवान त पाण खे सम्झ थो ॾे। हाणे अगरि तव्हांखे सम्झ में अचे थी ऐं ॻाल्हि ठीकु थी लॻे, त पोइ हुन ॻाल्हि ते हलणो खपे न। छो जी पाण केॾो जन्मांतर खां हेॾे होॾे भटकिया आहियूं न, भटकी करे पाण केॾा थकिजी विया आहियूं। त बाबा पंहिंजी थकान मिटाइण आयो आहे। चईंदा आहिनि न द्रौपदी जा बि भॻवान पांव दॿाई, त बाबा चवनि था तव्हां सभु द्रौपदी आहियो, हाणे तव्हां सभिनि जी थक उतारण लाइ मां आहियो। चवां थो पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो, मूंखे यादि करो, त तव्हां सभिनि आत्माउनि जी सभु थकान ख़तम थी वेंदी, मिटिजी वेंदी न। भॻवान खे ढूंढण लाइ त तव्हां हेॾे होॾे वेंदा आहियो न तीर्थन आदि ते। हाणे स्वयं भॻवान अची करे चए थो कि मां तव्हांखे अची करे ख़ुदि जी पहचान ॾिनी आहे कि मूंसां मिलणो अथव त हिन रीति मिलो। पोइ तव्हां हेॾे होॾे छो था धक्का खायो? धक्का खाईंदा केॾो पैसो बि ख़र्चु थींदो आहे, थकावट बि थी वेंदी आहे। हाणे घर वेठे बाबा चए थो कि पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो, त तव्हांजी आत्मा सुख शांती महसूसु कंदी, पावन थींदी। त अहिड़े बाप जो चयो मञिणो खपे न। बाप जे चए ते जेका ॿार हलंदा आहिनि, उहे हूंदा आहिनि सपूत ॿार, सॻा ॿार थींदा आहिनि न। सॻा ॿार जेका हूंदा आहिनि, उहे माउ बाप जे चए ते हलंदा आहिनि न। त हाणे जेको बाबा पाण खे चए थो पंहिंजी आत्मा जो पीउ, त पाण खे बि हुन रीति हलणो खपे न।
पंहिंजो दिमाग़ त पाण द्वापर युग खां लॻायो हुयोसीं, लेकिन दिमाग़ लॻाईंदे लॻाईंदे पंहिंजी बुद्धि पत्थर थी वई आहे। पत्थरनि जी मूर्तियुनि खे पूजे पूजे हुननि खे मथो टेके टेके भॻवान खे पाण ठकर बितर पत्थर में ठोकियो आहे न, हिन करे पंहिंजी बुद्धि बि अहिड़ी थी वई आहे। हाणे बाबा चए थो हाणे अहिड़े पत्थर बुद्धि आत्माउनि खे मां पारस बुद्धि ठाहिण लाइ इहो ज्ञान ॾियणु आयो आहियां। त पंहिंजे आत्मिक स्वरूप में टिकी करे हिन ॻाल्हियुनि खे सोचंदो त तव्हांखे यथार्थ रीति सम्झ में अची वेंदो छा सही आहे छा ग़लति आहे। बाबा थोरी थो चए कुझु छॾो, बाबा त चए थो हर हिकु बार ॻाल्हि खे सम्झो, पंहिंजी बुद्धि सां जज करो कि कहिड़ी ॻाल्हि ठीकु आहे कहिड़ी ॻाल्हि न आहे। बाप त केॾो मिठो आहे न, केॾो प्यार सां पाण खे सम्झाए थो। बाबा कॾहिं पंहिंजे लाइ गुस्सो थोरी कंदो आहे और न ई पाण खे कोई बुरा शब्द चईंदो आहे। बाबा त चईंदो आहे तव्हां शुद्ध आत्माऊं हुयो, लेकिन हाणे तव्हां विकारनि जी वश थी करे अहिड़ियूं तव्हांजो स्वभाव संस्कार बुरा थिया अथव, तव्हां पत्थर बुद्धि ठही विया आहियो, कुझु सम्झो नथा। त बाबा त पाण खे सम्झ थो ॾे न कि तव्हां आत्माऊं शुद्ध हुयो, दैवी गुण संपन्न हुयो, सुखी हुयो। हाणे वरी खां पंहिंजे पाण खे सुखी ठाहिण लाइ बाबा जो मत ॾे थो, हुनखे सम्झो। बाबा रोज़ रोज़ पाण खे नई नई समझ छो थो ॾे? छो जो पंहिंजी समझ ख़तम थी वई आहे न। पाण खे ॿार खे चऊं कि त सम्झे ई नथो मां जेकी ॻाल्हि थी चवां, उहो ई बाबा बि पाण खे जेको चवण थो चाहे न, जेको रोज़ रोज़ चए थो, त बाबा बि चए थो मुंहिंजे ॿार सम्झनि ई नथा। जेको अञा ताईं बाबा जे चए ते नथा हलनि त मतिलबु हुननि पूरी ॻाल्हि खे न सम्झो आहे न। जॾहिं आत्मा पंहिंजे बाप खे बाप न सम्झंदी, एतिरो निश्चय न थींदो त बाप जी ॻाल्हियूं कीअं सम्झंदी। त ॻाल्हियूं सम्झण लाइ पहिरियों कहिड़ो निश्चय हुजिणो खपे, अंदरि शांति सां पंहिंजे पाण खे सोचो कि इहो केरु थो चए इहे सभु? मुंहिंजी आत्मा जो पीउ मूंखे चए थो इहे सभु ॻाल्हियूं। त पंहिंजी बुद्धि में इहे सभु ॻाल्हियूं वेंदियूं कि असांजो पीउ चए थो हाणे आसुरी स्वभाव संस्कार छॾो। कहिड़ा हूंदा आहिनि आसुरी स्वभाव संस्कार? इहे त पाण सभिनि खे पतो आहे न। एकांत में वेही करे जांचो मुंहिंजे अंदरि कहिड़ा कहिड़ा कलयुगी बुरा स्वभाव संस्कार आहिनि, कहिड़ियूं कहिड़ियूं पुराणियूं ॻाल्हियूं आहिनि जंहिंसां मूंखे बि दुख थो थिए। छो जो तव्हां पुराणियूं ॻाल्हियूं सोचंदव न त हुन सां उनजो आस पास तव्हांजो वायुमंडल ठहींदो आहे। असां घर में बि ओहिड़ो वातावरण थी वेंदो आहे जंहिंसां पाण बि परेशान थी वेंदा आहियूं, त हुननि जो असरु ॿियनि ते बि पवंदो आहे। त पाण खे ॾाढो सोचे सम्झी करे हर सोच करणी खपे। अगरि पंहिंजी सोच ईअं ख़राबु सोच अचे थी त हुनखे परिवर्तन करो तुरंत। छो जो न त पंहिंजी सोच सां घर जो वायुमंडल ठहींदो आहे त पोइ घर में कलेश आदि थींदो आहे। हिन करे बाबा चए थो पंहिंजी सोच खे सुठो ठाहियो, परमात्मा जी यादि में रहंदा त पंहिंजे घर जो आसपास जो वायुमंडल बि ॾाढो शुद्ध थी वेंदो। त बाबा पाण खे आत्मा जो ज्ञान छो थो ॾे? छो जो आत्मा ई सोचदी आहे, आत्मा ई निर्णय कंदी आहे, आत्मा ई शरीर खां कार्य कराईंदी आहे न। त मुख्य आत्मा में शक्ति भरण भॻवानु आयो आहे, मुख्य आत्माउनि खे सुधारण भॻवानु आयो आहे। या तक कि तव्हांजा शरीर जा रोग, शरीर जी बीमारियूं जेकी अथव इहे बि तव्हांजी आत्मा जे कारण अथव। पंहिंजी आत्मा जो पिछले जन्मनि जा को कर्म अथव, या पंहिंजी हिन जन्म जे कारण ई कोई अहिड़ी सोच पाण अंदरि ई सोचता रहंदा आहियूं न, हुन सोच जो असरु पंहिंजे शरीर ते पवंदो आहे। त पंहिंजी सोच खे जॾहिं पाण सुठो ठाहींदासीं, हुन परमात्मा खे यादि करे पंहिंजी आत्मा में शक्ति, शुद्ध शक्ति, छो जो परमात्मा त सदैव शुद्ध आहे न, पाण खे उहो हर ॻाल्हि जो सही यथार्थ अर्थ एतिरो सुठी तरीक़े सां ॿुधाईंदो आहे कि वॾी खां वॾी ॻाल्हि बि नंढी थी वेंदी आहे। जॾहिं ॻाल्हि नंढी थी वेंदी त पाण आत्मा जी सोचण बि बंदि थी वेंदो। त आत्मा जॾहिं अहिड़ी फालतू ॻाल्हियूं सोचदी न त हुनजो असरु हुनजे शरीर ते बि न पवंदो, हुनजो असरु हुनजो शरीर बि ॾाढो सुठो रहंदो। बाबा चवनि था ॾिसो
हाणे मां फूलनि जो बगीचे स्थापन करण आयो आहियां। हिन करे पहिरियों आत्मा खे सुधारणो आहे। आत्मा खे ई फूल मुआफ़िक खुशबूदार ठाहिणो आहे। आत्मा मां खुशबू कीअं ईंदी? सुठे वीचार सां। त बाबा चए थो पहिरियों पंहिंजे वीचारनि खे बदिलो। घड़ी घड़ी पंहिंजी आत्मा खे परमात्मा सां जोड़ो त परमात्मा जी शक्ति सां पंहिंजे मन जा वीचार परिवर्तन थींदा। जीअं पंहिंजे मन जा वीचार परिवर्तन थींदा, उहो ई पंहिंजो घर परिवार ऐं पंहिंजो शरीर ॾाढो सुठो थींदो वेंदो। हिन सां धीरे धीरे पूरी दुनिया जो वायुमंडल बि सुठो थी वेंदो। बाप त इहे राय ॾींदा आहिनि न। हाणे करिणो न करिणो इहे त ॿारनि जे मथां आहे। माउ बाप त ॿारनि खे राय ई ॾेई सघंदा आहिनि न, सुठी राय। हाणे जेको ॿार सम्झंदो, भॻवान खे पंहिंजो पीउ मञंदो, मुंहिंजे पीउ मूंखे अॼु इहो चयो अथई त मूंखे इहो करिणो आहे। छोकी परमात्मा खे ख़ुदि जो शरीर कोन अथसि न। इहे ई ॻाल्हि कोई शरीरधारी चए त पाण झटि बुद्धि में वेही रहंदो आहे कि फलाणे मूंखे इहो चई, मूंखे ईअं करिणो आहे। त उहो ई भल परमात्मा पंहिंजी आत्मा जे पीउ खे शरीर न आहे, लेकिन बुद्धि सां त सम्झी सघंदा आहियूं न। हीअं त आत्मा बि ॾेखारे में नथी ॾे, लेकिन बुद्धि सां त सम्झूं था न कि शरीर आत्मा सां हले थो। ईअं ई शरीर जो पीउ परमात्मा आत्मा खे चए थो कि तूं हीअं कर, तूं हीअं सोच, तूं हीअं ॻाल्हाए, तूं अहिड़ा कर्म कर, तूं सभिनि जे लाइ सुठो सोच, सुठो खा। खाइण पीअण में बि परहेज़ करणो खपे। ॾिसो कई साधु संत अहिड़ा परहेज़ी हूंदा आहिनि खाइण पीअण में। जॾहिं भोजन ग्रहण करण वारा हूंदा आहिनि त ॾाढो सारो मंत्र पढ़ंदा आहिनि ताकि उहो भोजन शुद्ध थी वञे। त पाण खे भोजन करदे समय बि बसि तव्हां अगरि ॻाल्हाइणो अथव, लेकिन जॾहिं भोजन पंहिंजे साम्हूं अचे त हुन समय हिकु सेकेंड त परमात्मा खे यादि करे हुन भोजन खे शुद्ध करे सघंदा आहियूं न पाण। एतिरो सोचो हिन भोजन सां मुंहिंजो शरीर तंदुरुस्त थी वेंदो, मन शुद्ध थी वेंदो। उहो बि तव्हांजे शरीर खे सुठो असरु कंदो। पाण एतिरो सेकेंड बि पाण सोचंदा न आहियूं, बसि रोटी आई ऐं खाइणु शुरू, या त कंहिंसां ॻाल्हाईंदा रहंदासीं। लेकिन बाबा चए थो इहो जेको अन्न तव्हां खायो था न, इहो खाईंदे समय ई शुरू करो था। हुन समय ई तव्हां इहो सोचो कि हिन अन्न सां मुंहिंजो मन शुद्ध थो थी वेंदो, हिन अन्न सां मुंहिंजो शरीर जो सभु रोग ख़तमु थी वेंदा। त तव्हांखे दवाई आदि वठण जी बि दरकारु न थींदी। तव्हांजी उहो ई भोजन तव्हांजो शरीर खे दवाइनि जे रूप सां कमु कंदो। हीअ पंहिंजी सोच जी शक्ति आहे। पाण जेतिरो सुठो सोचंदासीं न परमात्मा जी यादि में, त उहो भोजन बि तव्हांजे शरीर में जेके बि बीमारियूं अथव, जेका बि रोग आदि अथव, उहो ठीकु करे सघंदो आहे। लेकिन पंहिंजी सोच केतिरी शक्तिशाली आहे ऐं परमात्मा जी यादि में आहे, इहे पंहिंजे मथां आहे। भई कुझु बि यादि न अचे, हुन समय सिर्फ़ु एतिरो ई सोचो कि हिन भोजन खाइण सां मुंहिंजो शरीर बिल्कुलु तंदुरुस्त थी वेंदो ऐं मुंहिंजो मन हिकदमि शांति शुद्ध थी वेंदो, आत्मा मां आत्मा हिकदमि शुद्ध थी वेंदो। पोइ भोजन खाओ। पोइ ॾिसो भोजन जो बि केॾो असरु थो पए। त बाबा पाण खे पंहिंजो बाप पाण खे हर हिकु ॻाल्हि ॿुधाए थो न। हलणो, खाइणो, पीअणु, सुम्हणु। जॾहिं सुम्हो था, केरु चईंदा मूंखे निंड नथी अचे राति भर, छो? कोई ॻाल्हि मञंदो। ठीकु आहे, हिकु 2 मिंट उथी करे परमात्मा सां मन ई मन ॻाल्हाए छॾियो। परमात्मा पंहिंजो पीउ आहे न। आत्मा खे सोचदी हले न। आत्मा जी सोच जेकी हले थी हुनखे शांति केरु करे सघंदो आहे? पंहिंजो परमात्मा बाप ई करे सघंदो आहे। पंहिंजे परमात्मा बाप खे 2 मिंट उथी करे या लेटे लेटे बि चओ कि मूंखे हीअ ॻाल्हि ॾाढी परेशान थी करे, हाणे तव्हां हिनखे ॾिसजो कीअं कबो। एतिरो बि सोचे सघो। पोइ ॾिसो तव्हांजी निंड केॾी आराम सां थी थिए, शरीर ते बि तव्हांजो सुठो असरु पवंदो। त बाबा पाण खे सुम्हण लाइ बि सेखारींदो। हीअं न निंड अची हुते ई सुम्ही पओ, न। सुम्हण खां पहिरियों बि सॼो ॾींहुं मुंहिंजे मन में छा छा वीचार हलियो, मां छा छा कंहिंसां छा छा ॻाल्हायो, कहिड़ा कहिड़ा कर्म कया, कहिड़े कहिड़े जीवन, सॼो ॾींहुं मूंखे कहिड़ी कहिड़ी ॻाल्हि आई जंहिंसां मां हीअं परेशान थी थियां, सभु ॻाल्हियूं परमात्मा बाप खे पीउ जे रूप में ॿुधाए करे हुनजी यादि में सुम्ही पओ
सुबुह जो उथो त पहिरियों परमात्मा बाप खे नमस्ते करे हुननि सां जेकी बि ॻाल्हियूं करण था करो ऐं उथी करे पंहिंजो कमु हुन सां गॾु करो। केतिरी सहज ॻाल्हि आहे न, त पंहिंजा कर्म बि सुधरजी वेंदा। छो जी सॼो ॾींहुं पाण कीअं कर्म था करूं, कीअं हिक ॿिए सां संबंध था निभायूं। संबंध निभाइण में बि त केॾी कड़ाहट अची वई आहे न। हर संबंध में कुझु न कुझु तकलीफ़ आहे ई सही। मां ऐं ॿार जो, पति पत्नी जो, सास बहू जो, जेतिरा बि संबंध, अॼुकल्ह त संबंध बि एॾा थी विया आहिनि। सत्युग में त एतिरा संबंध बि न हूंदा। ॾिसो हाणे भॻवानु धरती ते आयो आहे, परमात्मा जेको इहो ब्राह्मण परिवार अचे हिन में केतिरा संबंध आहिनि? सिर्फ़ु बाप आहे, माउ आहे ऐं भाउ भेण आहे, बसि एतिरो संबंध आहे। सत्युग में थोरो ज्यादा थी वेंदो, पति पत्नी ॿार आदि। ऐं पोइ हाणे त ॾिसो कलयुग अंत ताईं अलाए कहिड़ा कहिड़ा संबंध, कनेक्शन ई न आहे, ओड़ा संबंध बि माण्हू निभाइनि था। त बाबा पाण खे जॾहिं सॼो ॾींहुं पाण बाबा खे यादि करे करे हर कर्म कंदासीं त पंहिंजो संबंध बि निभाइण सेखारींदा कि कीअं हर संबंध पाण सुठी रीति निभायूं, जंहिंसां पंहिंजो जीवन ॾाढो सुख शांति में थिए। त अहिड़ो बाप आत्माउनि खे रोज़ रोज़ शिक्षा थो ॾे। जी आत्माउनि जो पीउ आहे न। बाबा चए थो कई माण्हू त ओम ओम ही जपदा रहंदा आहिनि, रटदा रहंदा आहिनि, लेकिन ओम जो अर्थ छा हूंदो आहे? आत्मा। ओम अर्थात आत्मा। त बाबा चए थो ओम ओम रटो न, मुख सां एॾी जोर जोर सां चओ था, लेकिन हुनजो अर्थ सम्झी करे चओ। ओम अर्थात मां आत्मा, ओम शांति अर्थात मां आत्मा शांत स्वरूप आहियां। त जेतिरो पाण ईअं मन में ओम शांति अंदरि मन में चईंदासीं न, ऐं हिनजो अर्थ सही कि ओम शांति अर्थात मां आत्मा शांत स्वरूप आहियां, ओतिरो पंहिंजी आत्मा शांत थींदी वेंदी। त बाबा चवनि था हर हिकु ॻाल्हि जो अर्थ सम्झी करे पोइ चओ। जॾहिं बि समय मिले हिन सां छा थींदो? आत्मा शांत थींदी वेंदी, आत्मा खे परमात्मा बाप जी यादि ईंदी, त पंहिंजी आत्मा सतो प्रदान थींदी वेंदी, शक्तिशाली थी वेंदी। परमात्मा पाण खे हाणे मत ॾियण आयो आहे न, जंहिंसां पंहिंजे जीवन में सुख ऐं शांति अचे। छो जी पाण भॻवान खे सॾी हिन करे कंदा आहियूं कि असांखे अची सुख ॾे। त बाबा सुख आशीर्वाद या वरदान हीअं त न थी ॾींदो आहे कि तव्हां सुखी रहो, तव्हां शांत रहो। परमात्मा पाण खे मत ॾींदो आहे। ॾिसो भक्ति मार्ग में चईंदा आहिनि न, तुंहिंजी गत मत तूं ई ॼाणे। त ज़रूरु मत ॾींदो आहे, ऐं ॾींदो कीअं? शरीर में अची करे ई त ॾींदो। तॾहिं त लिखियलु आहे न भॻवान वाच्य, श्रीमद भॻवान वाच्य, अर्थात भॻवान बि अची करे ॻाल्हाए करे मत ॾींदो आहे, लेकिन कंहिंजे शरीर में ईंदो आहे? कृष्ण जी आत्मा जी 84वें जन्म जी 60 वर्ष जी आयु खां पोइ अची करे परमात्मा पाण खे मत ॾींदो आहे, जंहिंसां सत्युगी नई दुनिया, सुख शांति जी दुनिया स्थापन थींदी। दुनिया हिते ई हूंदी स्वर्ग में। जे दुनिया में पाण रहूं था न हाणे, इहे ई कल्ह स्वर्ग हूंदो। लेकिन अॼु लड़ाई झगड़ा दुख शांति बीमारी आदि आहिनि, लेकिन कल्ह हिन ई दुनिया में सुख शांति धन संपत्ति ख़ुशियां ई ख़ुशियां हूंदियूं। ऐं हुन उहो कॾहिं ईंदो जॾहिं पाण खे बाबा जेकी इहे शिक्षा थो ॾे, पाण सभी आत्माऊं जॾहिं इहे सभु ग्रहण कंदासीं, पंहिंजी आत्मा खे एतिरो लाइक़ु ठाहींदासीं, त अगरि पाण सां एॾो प्रेम व्यवहार सां सुखी रीति रहूं त हीअ दुनिया स्वर्ग थी वेंदी न। पंहिंजा ई स्वभाव संस्कार बिगड़िया आहिनि त नर्क थी विया। हाणे बाबा पाण खे ई स्वभाव संस्कार परिवर्तन करण जी शिक्षा ॾेई करे हिन दुनिया खे स्वर्ग थो ठाहे। अच्छा मीठे मीठे सुठी लॻे ॿारनि छुटी माता पिता बाप दादा जो यादि प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी पाण सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। पंहिंजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान आहे मालिकपन जी स्मृति द्वारा परवश स्थिति के समाप्त करण वारा सदा समृत अर्थात शक्तिशाली आत्मा ठहूं, जो सदा मालिकपन जी स्मृति में स्थित रहंदा आहिनि।
हुननि जा हर संकल्प ऑर्डर प्रमाण हलंदा आहिनि। अर्थात मां आत्मा हिन शरीर जी मालिक आहियां, त मुंहिंजो मन उहो ई सोचंदो जेको मां आत्मा हुनखे चईंदमि। हीअं न मूंखे ठाहिणी रोटी आहे ऐं मन में अलाए कहिड़े कहिड़े माण्हू जा या अलाए कहिड़ी ॻाल्हि जा वीचार था हलनि। रोटी थी ठाहियां त रोटी कीअं ठाहिबी आहे? भॻवान जी यादि में ऐं सुठी रीति रोटी ठाहिबी आहे न। फालतू वीचार करे रोटी ठाहींदा त हुन अन्न बि त अशुद्ध थींदो वेंदो न, हुन में उहे ई ॻाल्हियुनि जा वाइब्रेशन अची वेंदा। त मां आत्मा हिन शरीर जी मालिक आहे, मन बुद्धि जी बि मालिक आहियां। मां आत्मा जेको कमु करां मुंहिंजो मन बि हुन ई रीति सोचे करे परमात्मा सां गॾु इहो कर्म करे। एतिरो मालिकपन में रहण जी स्थिति शक्तिशाली आत्मा पाण कॾहिं ठाहींदासीं? जॾहिं पाण परमात्मा खे यादि करे पंहिंजी आत्मिक स्मृति में रहंदासीं ऐं पंहिंजे स्वभाव संस्कारनि खे भॻवान जी यादि में, परमात्मा जी यादि में परिवर्तन कंदा रहंदासीं, तॾहिं ई आत्मा में शक्ति ईंदी कि हुनजो उहो पंहिंजे शरीर खे जो चाहे उहो शरीर उहो कमु करे, पंहिंजे मन खे जो चाहे उहो ई वीचार करे। हीअं न मां करां पाठ पूजा थी ऐं मन हेॾे होॾे ॿियूं ॻाल्हियूं थो सोचे, इहा बि पंहिंजी आत्मा जी कमज़ोरी आहे न, कि उहो पंहिंजे मन खे कंट्रोल नथी करे सघे त पंहिंजे ॿारनि खे कीअं कंट्रोल कंदी हूंदी। त हिन करे बाबा चए थो मन बि तव्हांजो ॿारु अथव, हिन खे कंट्रोल करण लाइ परमात्मा जी शक्ति आत्मा में हुजणी खपे, तॾहिं ई आत्मा जो मन आत्मा जे कंट्रोल में हूंदो, आत्मा जी हर कर्मेंद्रिय आत्मा जे कंट्रोल में हूंदी। स्लोगन आहे वरदाननि जी शक्ति जमा करो, परमात्मा खे यादि करे त जीवन में कोई बि परिस्थिति ईंदी, आग जहिड़ी परिस्थिति बि पाणी ठही वेंदी। कॾहिं? जॾहिं पाण घड़ी घड़ी परमात्मा खे यादि करे पंहिंजी आत्मा में सर्व वरदाननि जी शक्ति भरंदासीं। अच्छा, ओम शांति।